सब दर्शक लोग के बहुत बहुत धन्यवाद बा। दिल से हम स्वागत करते नहीं रहुआ सबके। देखिए, आज की वीडियो में हम एगो ऐसन चीज़ के चर्चा करब जौना के बारे में रहुआ सब सुनब तो बड़ा आश्चर्य करब, लेकिन इतना बढ़िया चीज़ बा। देखिए, जेकरा मधुमेह बा, जेकरा डायबिटीज बा, वो अगर परेशानी बहुत ज़्यादा बा उनका, तो उनकरा खातिर के वीडियो बा। जैसे मान ली कि डॉक्टर के यहाँ रउआ गईनी और शुगर जांच भइल आ खाली पेट में और शुगर जौन बा वो 200 से ऊपर हो गई, तो डॉक्टर अब सलाह दिहन आपके कि बुझाता कि रउआ तो अब इंसुलिन लेवे के पड़ी। ये तो ऐसा स्टेज में रउआ ये डायबिटीज बढ़ल जाता। तो एकरा ये बात के सुन के रउआ घबरा जाई। जे डायबिटीज के मरीज बा, जे मधुमेह के मरीज बा, शुगर के मरीज बा, वो घबरा जाई। लेकिन हम ये वीडियो में ऐसा चीज़ बताई कि एकरा में घबराए के नहीं है, ओकर निवारण बा, तनिको घबराए के नहीं है। इंसुलिन लेवे के पड़ी, ये बात सुन के केहू के मन में घबराहट आ जाई, लेकिन घबराए के या तनिको नहीं है। बस तनि धैर्य रखे के बा आ धैर्य से वीडियो के पूरा सुने के बा कि एकर का निवारण बा। देखिए, अपना शुगर के कंट्रोल करे खातिर के बड़ा सुंदर एगो तरीका हम बताओ तनी आपके, एकदम बिल्कुल घरेलू बा, इतना आसान बा कि केहू एकरा के कर सकेला आ तनिको परेशान नहीं होखे के। हम भोजपुरी में वीडियो बनाइला तो रउआ सब एकरा के सब्सक्राइब करीला, चैनल के हमरा लाइक करीला, शेयर करीला। बड़ा सुंदर बात बा। भोजपुरी हमनी के भाषा ह, मातृभाषा हमनी के ह, यही से हम भोजपुरी में अधिक से अधिक वीडियो बना के और वह सबके परोसे के काम करीला। तो आई सुनी कि बढ़िया बढ़िया चीज़ ऐसा ऐसा चीज़ बा जौना के रउआ सेवन करब तो डायबिटीज एकदम कंट्रोल रही, शुगर एकदम कंट्रोल रही। ज़्यादा घबराइला के काम नहीं है। शुगर से तनिको ना घबराए के चाहिए। तो सुनल जाओ एकरा के, बहुत बढ़िया चीज़ बा। आपके घर में बहुत बढ़िया बढ़िया चीज़ ऐसा बा जौना के बारे में आपकी जानकारी नहीं है। तो अगल बगल में ही चीज़ बा, आपकी जानकारी नहीं है ओकरा बारे में। तो यही से हम कहिला कि हमरा चैनल के रो सब सब्सक्राइब कर दी, तबे न नया नया चीज़ की जानकारी मिलत रही। तो अभी तक जे नहीं कैले सब्सक्राइब, तो हम यह कहब कि चैनल के सब्सक्राइब कर दी। आ हम जौन विचार रुआ के सबके भेजतानी देतानी, एकरा के एकदम प्रैक्टिकल बा, एकरा के प्रयोग करी, एकरा से लाभ ली। लाभ ही खातिर न वीडियो बन के बनेला। आप सबके अधिक से अधिक लाभ मिले एकरा से। जे परेशान बा, कौनो भी तरह की बीमारी से परेशान बा, तो हमारे चैनल खोली, एक बार सब्सक्राइब कर दी, एक बाद चैनल के खोली तो बहुत सारा बीमारी के निवारण, ओकर कारण, ओकर उपाय बहुत घरेलू स्तर पर एकरा में मिल जाला। तो अभी मधुमेह के कंट्रोल रखे खातिर के बहुत बढ़िया चीज़ बा। कुछ ऐसा पौधा बा जेकर पत्ता के प्रयोग कइल जा सकेला, वो पत्ता ही ओकर निवारण बा। शुगर के कंट्रोल करे खातिर के बहुत बढ़िया चीज़ बा। कुछ ऐसा पत्ता बा जौना के बारे में हम बतावे जा रहल बानी। तो वह सब सुनी कौन कौन पत्ता बा। तो नंबर 1 सबसे पहले एगो पौधा आवेला, गुड़मार कहल जाला ओकरा के। तो गुड़मार के पत्ता, गुड़मार मतलब गुड़ के मारे वाला। गुड़मार के 4-5 गो पत्ता अगर चबा ले बाप और ओकरा बाद मीठा खाई तो मीठ ना लगी। वो गुड़ के मारे की क्षमता ओकरा अंदर बा। तो गुड़मार के 5 गो पत्ता आप प्रयोग कर सकतानी। ओकरा के चबा के खा सकतानी, आ नहीं तो ओकर काढ़ा बना के पी सकतानी। तो गुड़मार के पत्ता बहुत लाभ करला एकरा में। नंबर 1 हो गई। नंबर 2, दूसरा नंबर में आप एगो पत्ता
बहुत घर घर में आपके मिल जाई पौधा, ओकर नाम है कढ़ी पत्ता। कढ़ी पत्ता सुन के बड़ा हंसत हो रे सब कि अरे इहो शुगर के कंट्रोल करेला एकदम बिल्कुल। यही चीज़ तो बा, नया नया चीज़ की जानकारी नहीं है, घर ही में बा। जैसे कहाला ना कि गोदी में बबुआ आ भर घरे ढूंढेरा, भर गांव में घूम आई अपना गोदिए में लइका ले ले बानी आ लइके में खो जातानी। तो एकरे के कहल जाला ज्ञान। तो ज्ञान कैसे मिली, ये जानकारी कैसे होली, ये वीडियो के देखी, ये चैनल के सब्सक्राइब कर दी, आपके अच्छा अच्छा चीज़ की जानकारी होती रही। तो अभी तक कढ़ी पत्ता के बारे में वो सब जानते रहे हैं कि ओकर छौंका मारल जाला दाल उल में है? लेकिन कढ़ी पत्ता बहुत अच्छा काम करेला। वो कढ़ी पत्ता के प्रयोग कर सकता नहीं आप। कढ़ी पत्ता 4-5 गो लेके आ ओकरा के चबा ली, सवेरे सवेरे खाली पेटे चबाई, ओकरा के चबा के धीरे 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 ओकर रस हट जाई। आ नहीं तो ओकरा के काढ़ा बना ली, काढ़ा बना के भी पी सकते हैं। आई देखी, अब ये तो हो गई दूसर का पत्ता। नंबर 1 में गुड़मार के पत्ता, नंबर 2 में कढ़ी के पत्ता, और नंबर 3 तीसरा नंबर बहुत इम्पोर्टेंट चीज़, एकदम बिल्कुल हर जगह सुलभता से मिले वाला चीज़, जेकर नाम है नीम। बड़ा आश्चर्य करत हो सब। नीम के 4-5 पत्ता, कोमल पत्ता अगर रोज चबाता नहीं आप, तो आपके शुगर के कंट्रोल करे खातिर के बहुत अच्छा चीज पाओ। तो ये पत्ता हो गई आपके कढ़ी पत्ता, नीम के पत्ता, गुड़मार के पत्ता। ये एकरा के प्रयोग करे के तरीका भी हम बता दिए आपके कि आप 4-5 पत्ता, मतलब 5 पत्ता लेके चबाई। एकरा बाद चौथा नंबर एगो पत्ता बा जौना के पूजा करला आदमी बड़ा शुद्ध मन से अपना घर में ओके लगावेला। और सब पहुँचत हुई जगह पर हम का कहल चाहतनी, ओकर नाम है तुलसी। तुलसी पत्र के महत्व तो इतना बाटे कि अब हम का कहें। तुलसी के पत्ता कम से कम 10-11 की संख्या में आप डेली चबाई, खाली पेट में चबाई, खैला के बाद चबाई, केहू तरह चबाई। लेकिन हाँ, हमेशा ध्यान दी, तुलसी के पत्ता चबाए के पहले ओकरा के तनी धो ले, धोल जरूरी बा। साफ सुंदर ओकरा में सफाई होके के चाहिए, न तो ओकरा में पारा के मात्रा होखेला, वो दांत के काला कर दी। तो तुलसी के पत्ता धो के तब ओकरा के मुंह में डाली आ चबाई ओकरा के। तुलसी के पत्ता के काढ़ा भी बनेला, सब केहू जानता। तो तुलसी के पत्ता के आप प्रयोग कर सकता नहीं, खूब बढ़िया चीज बाटे। तो आई अब एकरा बारे में जानी कि एकर काढ़ा भी बन सकेला, एकरा के चबा भी सकतनी, एकरा के मुंह में डाल के चबा के खा सकतनी, और ही का कर सकतनी, एकरा के सुखवा के एकर चूर्ण बना के ओकर भी प्रयोग कर सकतनी। ये पत्ता के 3 प्रकार से प्रयोग कर सकतनी। पहला नंबर हरा हरा पत्ता चबा सकतनी। बहुत ऐसा चीज बा जौन मिली ना हरा जल्दी, जैसे गुड़मार के पत्ती बा, ये हरा हरा हर जगह ना मिली, दुकान पर से खरीदे के पड़ी। दुकान पर से खरीदब तो सूखल मिली, आपके सुखाई रही। तो ओकरा के का करब, पानी में तनी भिंगा दे, 1-8 घंटा पानी में भींग जाई, एकरा बाद ओकरा के चबा सकत है। आ नहीं तो ओकरा के पानी में भिंगा के छोड़ दी आ ओकर काढ़ा बना ली। तो काढ़ा भी बन सकेला, चबा भी सकतनी, और ओकर चूर्ण भी प्रयोग कर सकतनी। अब रह गई कि एकरा के अलगे अलगे करवा करब कि एक संगे भी कर सकतनी, एकरा पर ध्यान देवे के बाद। तो अलगे अलगे भी आप एकर
काढ़ा बना के पी सकतानी, एक संगे भी एकर काढ़ा बना के पी सकतानी, कोनो दिक्कत नहीं है। अब रह गई केकरा में मात्रा, तो मात्रा में आप जब लेतानी तो गुड़मार के पत्ती 4, नीम के पत्ता 5 और तुलसी के पत्ता 6 आ कढ़ी के पत्ता 6, तो 6 गो उ रही आ 4 गो गुड़मार आ नीम। एकरा के काढ़ा बना सकत है। एकरा संगे संगे एगो सहजन के पत्ती बा जोना के मोरिंगा कहल जाला, मुनगा कहल जाला, सहजना कहल जाला, ड्रम स्टिक कहल जाला। उ तो एकदम समझी कि बहुत अच्छा चीज, अमृत के समान बाटे। वो पत्ती के भी प्रयोग कर सकतानी, ओकरा के भी चबा के सकतानी। एक मुट्ठा ले ली, भर मुट्ठा जितना आटे, और ओकरा के काढ़ा बना के पी सकतानी। 2 गिलास पानी डाली आ जब 1/4 बाँच जाए ओकरा में, तो ओकरा के पी सकतानी। तो हमनी का ये वीडियो का माध्यम से आज ऐसा जननी जा चीज़ के बारे में कि आपके अगले बगल में बा पत्ता, आपके जानकारी नहीं है। यही से कहिला कि चैनल के सब्सक्राइब करी तो नया नया चीज़ के जानकारी आप सबके मिलत रही। तो वीडियो के माध्यम से हम रुआ सबके शुगर कंट्रोल रही, एकरा खातिर के कुछ पत्ता के बारे में बतौली। तो ये पत्ता के रुआ प्रयोग कर सकतानी आ शुगर के कंट्रोल कर सकतानी। आजकल अधिक से अधिक लोग शुगर के चपेट में आवल जाता है, ऐसे कि लाइफ स्टाइल ऐसे हो गई बा जौना की वजह से परेशानी हो जाता है। तो आपके घर में अगल बगल में जौन पत्ता बतौली हैं, एकरा के अपना घर परिवार में केहू के होखे तो ओकरा के बताई कि ऐसे प्रयोग करी। अगल बगल के लोग के बताई कि आप ये पत्ता के प्रयोग करी, आपके जरूर लाभ मिली। वीडियो कैसे ही देखत रही, हमारा चैनल के सब्सक्राइब करत रही, लाइक करत रही, शेयर करत रही, हंसत रही, मुस्कुरात रही और हमरा पर आशीर्वाद बनौले रही। बहुत बहुत धन्यवाद बा। गोड़ लागतानी, नमस्कार करतानी, स्वागत करतानी हम दिल से रुआ सबके। जय हो भोजपुरी, जय हो भोजपुरी। नमस्कार।